साजनवा राखला जा तनिए कमुहवा से हंसी के बोलो लिखल जो हाथवा तोहार साजनवा लिखल जो हाथवा तोहार हर नाता बनर हर भालू न मानी है हंसी उड़ाई सनसा साजनवा राखला जा इतनो पमुड़ी ना हंस तो लागे वाली बात बोली कहली जो हम जनिती लखन लाल से रण में जइब साजनवा रण में जइब अरे खासे अपना अरे पिता के बोलती करते मदद तो साजनवा राखला जा कहले कि जो हम जनती लखन लाल शरण में जय बहार खास अपना पिता के बोलती करते मदद तोहार सजनवा राखल आज हमार लगल मुड़ी ठठा के हंस जैसे कोल्ड स्टोर में चाचा बोरा के ऊपर बोरा छली ना लगाओ जाला वही तरह जब मेघनाथ के कटल मुड़ी हंसल तो बानर भालू एक कहीं पर लागो लदाए कि दादा करा के मारे में इतना दिक्कत भइल आई फिर बुझाता कि जी गई बाकी मुड़ी कहलस कि रे पापी कवना पिता के बात करता रू ई तोहरे पिता हवन वो बात तारा याद नहीं है जौना दिने इहे मेघनाथ लक्ष्मण शेषनाग के रूप में शंकर जी के गला में रहले आ पार्वती मैया भोलेनाथ के केस संवारत रहली आ शेषनाग मजाक में फुफकारस अब मजाके में मैया फनवा पर ठोकली तो शेषनाग लगले रोवे उनका रोवला से 2 बूंद आंसू गिरल 1 बूंद से सुनैना भइली आ 1 बूंद से सुलोचना तू भइलू ई तोहरे पिता हवन जेकर हाथे हमर बद भइल बा अब तू कौना पिता के बुलावे के कहत वह पति के सिर शरीर भुजा लेके चिता पर बैठ गली आग लगावे के ना पड़ल सतकी प्रगति आग तब लपटी गगन लगी जा लखान को जात सो सुरपुर पहुंची सती सुलोचना अपना पति के सिर शरीर भुजा लेके सती हो गई। ई कथा गावे के माने इहे कारण रहला कि जौना लोग के सती सुलोचना गईली वही लोग के हमारी या जास जौनैया के अंतिम श्राद्ध क्रिया मन कायल बन जा। प्रेम से बोली भक्त और भगवान की मन बड़ी प्रसन्न बा कि एक आदमी चुई चाय ना कोइल वाल्मीकि बाबा कथा प्यार से सुनने सब है इहन लादार धरती के माने। अब तनी हम चाहते नहीं टेंट वाला भैया अपन वो सीढ़िया तनी लिया कहने लगा दी तनी सीढ़िया है ना एगो मन करता है एगो नया मैटर है कुछ देखो तनी कि लइकवा लइकिया चढ़ जाता टावर पर ना होई तो जान नहीं कौन खुशी है ना है ना कर